नमस्कार संगवारी, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। संगवारी, आज के वीडियो में बात करबो अमलेश नागेश जी अउ इल्शा घोष जी के मूवी ले शुरू होगे मया कहानी के कमाई के बारे में। तो संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा अउ आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि जब तक आप मन सब्सक्राइब नहीं करिहा तब तक हमन ला उत्सुकता नहीं जगे के अउ वीडियो आप मन बर लाया जाए। तो संगवारी हो, आप मन से हाथ जोड़ के निवेदन के चैनल से लास्ट तक बने रहिहा अउ चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। तो चला संगवारी हो, ज़्यादा देर न करते हुए वीडियो स्टार्ट करथन। तो जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव, सतीश जैन के द्वारा बनाए गए मूवी ले शुरू होगे मया कहानी, जेमा मेन कलाकार में आप मन ल दिखे हवय अमलेश नागेश, जेला कि छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग भी कहे जाथे, अउ एक्ट्रेस में दिखे हवय इल्शा घोष। संगवारी हो, ये मूवी ला आप मन देखे हवा धन नी, तेला पहली तो कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा, काबर कि मूवी रिलीज होए अब बहुत दिन हो चुके हवय, मतलब बहुत दिन के मतलब ये नहीं कि मतलब हफ्ता पूरा हो चुके हवय मूवी ला रिलीज होए। संगवारी हो, कमाई के बारे में आप मन ला बताहा, लेकिन थोड़ा आप मन ला ये बता देता हूँ कि यह छत्तीसगढ़ के तीसरा कमाई करने वाला मूवी बनने जात हवय, काबर कि आप मन जानत हव कि पहला नंबर म हवय हंस झन पगली फंस जाबे, जेमा के मेन कलाकार म आप मन ला देखे बर मिले रिहिस हवय मन कुरैशी अउ निकृति चौहान। जैसे कि वो पहला नंबर म कमाई करे छत्तीसगढ़ में सबसे ज़्यादा, ओकर बाद कमाई करे छत्तीसगढ़ में सबसे ज़्यादा लैला टिप टाप छैला अंगूठा छाप। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, आप मन वो दोनों मूवी कतका बड़े ब्लॉकबस्टर रिहिस हे छत्तीसगढ़ में। और ये मूवी के बारे में आप मन ला बताना चाहत हूँ कि ये मूवी छत्तीसगढ़ के तीसरा सबसे ज़्यादा कमाई करने वाला बन चुके हवय, अभी भी बन चुके हवय, काबर कि अभी भी ये मूवी थिएटर में लगा हवय। और आप मन ला बताना चाहता हूँ कि ये मूवी के कलेक्शन लगभग 5 करोड़ से प्लस होने वाला है। ये कमाई ये मूवी के लाइफ टाइम कलेक्शन होने वाला है। जब तक ये मूवी थिएटर में चलत रही, तब तक ये मूवी कलेक्शन 5 करोड़ से प्लस होने वाला हवय। काबर कि संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव कि अभी के डेट में जब ये मूवी लगे, तब से ये मूवी अभी से लेकर, मतलब जब से ये मूवी रिलीज होए, तब से अउ आज तक हाउसफुल ही चलत हवय, जहाँ तक के मोला पता हवय। काबर कि संगवारी हो, मैं खुद ये मूवी ला दो बार देख चुके हवं, मोला बहुत जबरदस्त ये मूवी लगे हवय। अउ वैसे भी तो मैं अमलेश नागेश जी के फैन पहली से ही रहे हूँ, जब ओकर कॉमेडी देखत रहे हूँ। अब ओकर सबसे बड़े फैन बन चुके हूँ, काबर कि मैं जब ये मूवी में देखे हूँ, वो भी लीड रोल के साथ में, तब तो जबरदस्त भाई का एक्टिंग करे भाई, का कॉमेडी के तड़का लगाए। संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं कमाई के बारे में बता चुके हूँ कि ये मूवी कमाई 5 करोड़ से प्लस हवय। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे वीडियो हमन लातेच रथन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बारे में, तो चैनल से बिल्कुल जुड़े रहा। आप मन ला कौन सा फिल्म के का चीज़ के बारे में जानकारी चाहिए, ओला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दे रहा। तो फिर मिलथन संगवारी हो अगला वीडियो में कुछ अउ नए फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।